एवढा दिकारो कोणती लार तडबड करू। हा, एवढ्या। हा, सर। श्री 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 संत सेवालाल महाराजेर परम भक्त और समाजेन वाट वतायेवाळो पौरादेवीती श्री संत रामराव बापू आशीर्वादेती समाजेन आंग चलायेवाळो हमार चंद्रशेखर महाराज आज ये सेवा नगरी माई आया छ और समाजेमा आचो संदेश देरो छ कि समाजेन आंग चलाये वासे, समाज आंग बढ़े वासे आचो भगवानेर वाटेन वतारो छ। महाराजेर वातेमा सेवन चालिया, आंग चालिया तो आपण ई जात अजी आंग जाय। और ये आजेर दाड़ो संत सेवालाल महाराजेर आशीर्वादेती बापू रामराव महाराज आपण सेर माई फरताणी चालतो फरतो भगवान वेतो। आई वाळारो आशीर्वाद लेताणी सेना आचो काम किदो तो वो महाराजेर झंडा न हेट पड़े जो, ये महाराजेर झंडान हम मत छू केताणी चंद्रशेखर महाराज आंग आया छ और समाजेन आंग चलारो छ। तो ऑल इंडिया बंजारा सेवा संघेती म जातीय कोषाधिकारीगा, ऑल इंडिया बंजारा सेवा संघेती तेलंगाणा राष्ट्र सांस्कृतिक शाखा कार्यदर्शी नागेश्वर राव, मार नाव वेंकन्ना छ। तो महाराजेन लाखों लाखों प्रणाम करू छु। और म चिन्नजीयर स्वामीर भक्त छा हम दोईवेन। और आपण समाजेन माई आज क्वारी क्वार काई कररे छ, 1000 करोड़ घालताणी चिन्नजीयर स्वामीर मठम बांधे छ। 1000 करोड़ेर माई आपण समाजेन, आपण गिरिजन समाजेन काई ओर माई मदत वे सकच। वो मदत वेणो कन कतो महाराजेर रोल काई विये ओमा, महाराजेर रोल काई विये। अब आप देखो तम के हैदराबाद पब्लिक स्कूलेर माई हर डिस्ट्रिक्ट माईती छो सीटे छ। तो छो सीटे छ, वो छो सीटेर माई आज छो सीटेती दिसे सीट करनो केताणी हम या चंद्रशेखर रावेन भळताणी किदे ते। ओर माई आज हॉस्टल बंधावणो केताणी रिक्वेस्ट किदे ते, हॉस्टल भवनम चालरी छ। तो ऑलरेडी उत्तरवीलु स्टार्ट वेगी छ। हनुज महाराजेती म एक अपील करू छु के ई हैदराबाद पब्लिक स्कूलेर वात म कसन किदो छु कतो, आज चिन्नजीयर स्वामीर आश्रमेर माई 1000 करोड़ेर माई जिम सेरे कॉलेज छ। हमेन काई मळ सकच ओमा? गिरिजनुने काई मळ सकच? लंबडवाडिया काई मळ सकच? कतो आपण काई भगत वेणो कतो क्वारी क्वार तो ढई आये देनी आपणेन। हाँ? आपणेन तो आपण महाराजेन ऊपर ले जा सकेनी। आपणे प्रोजेक्ट करिया तो आपण आंग आया। तो म केर मतलब काई छ? तो वो जिम्स कॉलेजेर माई आपण छिचावर कोई लंबडवाडिया छिचावर तो MBBS करे वास रे। वो MBBS करे तो 2 करोड़ रुपया घालताणी बड़ी सीखणो लागचो। तो 2 करोड़ रुपया आपण घाल सकिया के? घाल सका कोनी। तो जेर कारण महाराजेन म ई अपील करू छु कि ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर जातीय अध्यक्षुलु अमर सिंह तिलावत सर और तम और रविंद्र नायक साहब और आपण जातेर माई जतरा भी मोट मोटा इंटेलेक्चुअल्स छ भळताणीन स्वामीन भळणो, स्वामीन भळताणी वो आश्रमेर माई हमार भी छिचावरून MBBS सीटे सदवे वास फ्री रिजर्वेशनेमा एक डिस्ट्रिक्टेती छो सीटे देणो केता आपण डिमांड करनो। ई म हैदराबाद पब्लिक स्कूलेर वात कसन लाया छु कन कतो, ओदाड़ हनुज पोराटम करताणीन आज 40-50 कोट्ल रूपायलु हर वर्षेमा हम तो हमार जातेन दिने छा। हम कोई लीडर केताणी काम किदे कोनी, लीडर छा केताणी के रुपया लिदे कोनी, और लानी ले सकानी, जातेर लिए कनाती पोराटम कराचा, और समाजेमा माई राचा, समाजेमा लार राचा, अन संत सेवालाल महाराजेर आशीर्वादेती महाराजेर लार राचा, आपण समाजेम से एक रेणो, ये केतो हुओ, असो मोटो मोको मळो हमेन, के महाराजेन भळेरो मोको मळो, महाराजेर आशीर्वाद लेर मोको मळो। तो महाराजेर ओत प्रधानमंत्री 5 तारीखेर आरो छ। 5 तारीखेर दाड़े महाराज भी ओत रिये तो ठीक रिये, हमार जातेर तरफना एक वॉइस जाय तो आचो रिये केताणी। महाराजेन हम चिन्नजीयर स्वामीन केते तो तमार महाराजेन भी दो कन केना एक VIP invitation हम महाराजेन देन आया छा। और ये घणो आचो चंद्रशेखर महाराजेन हम देन आया छा इनविटेशन। तो ये आज ई इनविटेशनेन महाराजेन देन आया छा, लिदे छा, महाराजेर आशीर्वाद भी पाया छा। और महाराज आवणो होत, और आज भी म जाऊँ छूँ प्रधानमंत्री कने, महाराज होत जावणो जो आशीर्वाद मळिये केताणी म आशा करूँ छूँ। अगर ई टाइमेर माई अतरा शॉर्ट पीरियडेर माई अगर ई अवकाश नहीं भी मळिये, तो आपण जातेर लीडर सेन भेळन ले जाताणेन। पर चिनजीयर स्वामीजी, त्रिदंडी श्रीमन नारायण रामानुज चिनजीयर स्वामीर ओत ले जाताणेन। अन वो ट्रस्टेर माई आपण गिरिजन समाजेर हक काई विये, अन आपण कूं आंग चालिये तो काई विये कन केताणेन, ओन एक सोच विचार करियो महाराज केताणेन म आशीर्वाद करूँ छूँ और आशा करूँ छूँ के समाजेर लार तम रेताणी समाजेन आंग चलाया केताणी आशा करूँ छूँ। ई असो मौको मन भगवान दिनो, तमेन लाख लाख प्रणाम करूँ छूँ। अन ताय जे भाई बंधु सेन मार विनम्र नमस्कार करते हुए मैं नमस्कार करूँ छूँ तमेन सेन। जय सेवालाल, जय जय सेवालाल। हनु हमारो 7 टीवी बंजारा कत्तवती, हमार सीनू नायक कत्तवती जावच और समाजेन काम करच और समाजेमा जरगो जो काम है सेन समाजेमा पुचाव जेलु प्रोजेक्ट करच। असो सीनू नायक भी आंग आवणो, आपण जातेवाळ से ओन भी थोड़ा आंग ले जावणो करके केते हुओ, म तमेन ई मौका मळो, ये तमेन सेन राम राम करूँ छूँ। जय सेवालाल, जय जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय रामराव बापू।